संगीत सुने वाला श्रोतागण सबके हमर यानी कि गुड़िया के तरफ से नमस्कार। आइ हम अहाँ सबके एक कजरी सुनावा जा रहल छी। जो अहाँ सबके पसंद पड़े तो लाइक और AM फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करना नहीं बिसरब और जो हमरा से किछ त्रुटि हुए तै के लिए हमरा माफ करब। सखिया भेजला महीनवा राम महगैया खैले ना महगैया खैले ना मोरा 5 रे रुपैया राम महगैया खैले ना मोरा 5 रे रुपैया राम महगैया खैले ना। पिया मोरा पूछल धनी की केला पैसा पिया मोरा पूछल धनी की केला पैसा अक्की की बताई सखी हमहु न जानी रम मजबूरिया भइल ना मजबूरिया भइल ना हमरा 5 रे रुपैया हमरा 5 रे रुपैया रम मजबूरिया भइल ना हमरा 5 रे रुपैया 5 रुपैया 5 रुपैया 5 रुपैया 5 रुपैया पिया हम के पठावला हम के पठावला राम मजबूरिया भइल ना महगैया भइल ना हमर 5 रे रुपैया राम महगैया भइल ना हमर 5 रे रुपैया महगैया भइल ना हमर 5 रे रुपैया हमर 5 रे रुपैया हमर 5 रे